कोरोना वायरस सबब 7 महीनन खां बंद पियल समूरा तालीमी इदारा ॿीहर खुली विया आहिनि। थियणो त ईअं खपंदो हुयो त तालीमी इदारा बंद हुअण सबब ज़बून हाल बणियल स्कूलनि जी मरमत समेत तालीम ऐं तदरीस वारे अमल में रुकावट बणियल समूरा मसइला हल कया वञनि हा, पर ईअं थी न सघियो आहे। ही कंबर जे यूनियन काउंसिल रावती जे ॻोठ गोलो सागाह जो 2 कमरनि ते मुश्तमिल प्राइमरी स्कूल आहे, जंहिंमें 70 शागिर्दनि ऐं शागिर्दाणियुनि जी दाख़िला हुअण बावजूदु हिकु उस्ताद मुक़ररु थियल आहे, जॾहिं त स्कूल जी इमारत ज़बून हाल बाउंड्री न हुअण समेत स्कूल जे अॻियां गुज़रंदड़ वाटर कोर्स मथां पुल न हुअण सबबि उन मथां रखियल खजी जी काठी तां ॿार गुज़री स्कूल अचनि था ऐं उतां गुज़री वापसि घरनि ॾांहुं वञनि था। 70 जे लॻ तक़रीबन हिते घर आहिनि। 50 खां मथे शागिर्दूं शागिर्दाणियूं असांजूं आहिनि। थोरो असांजो मसइलो आहे हिते अचु वञ जो। स्कूल आहे हिन पासे, ॻोठ आहे असांजो वाहे खां परे पासे, उतां असांखे पुल जी ज़रूरत आहे। नामदार सगोरी सरकार खे असांजी गुज़ारिश आहे, असांजो निमाणो अर्ज़ु आहे त ख़ुदारा असां ते, असांजे बचनि ते, अदड़नि ते वाल हणाइण ते रहम कयो वञे। वाटर आहे, हिन वाटर खां परियां तक़रीबन असांजा 80% घर जेके आहिनि वाटर जे परियां आहिनि, बाक़ी 20% घर जेके आहिनि उहे वाटर जे ओरियां आहिनि, स्कूल जे लॻ आहिनि। असां किरी था पऊं, 2-3 दफ़ा किरी पिया आहियूं, असांखे ठाराए ॾियो बंदि। असां सर और किताब पाणी में विधी आहिनि, खजीअ तां टपऊं था, किरी था पऊं, पिल ठाहे ॾियो न। हिननि सिंध सरकार, तालीम खाते ऐं चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो त ज़बून हाल स्कूल जी इमारत जी मरमत कराए, वाटर कोर्स ऐं वाह मथां पुल जी तामीर कराए परेशानियुनि खां बचायो वञे। कैमरामैन अली अकबर सां गॾु रहीम मंगी, सिंध टीवी न्यूज़, कंबर।